बड़का खबर म नजर दौड़ाए के बाद अब बेरा हे खास रिपोर्ट के। आप मन ला लेके चलथन दंतेवाड़ा, जिहां महिला शक्ति केंद्र म काम करइया महिला मन एक ठी उलझन म फंस गए हे। का हे पूरा मामला, आवा देखथन दंतेवाड़ा ले हमर डिजिटल रिपोर्टर मुकेश श्रीवास के ये रिपोर्ट। एक कति जिहां महिला सशक्तिकरण ला सरकार ह पुरजोर बढ़ावा देवत हे, उहें दंतेवाड़ा जिला के महिला शक्ति केंद्र म महिला मन ला छले जात हे। केंद्र म सिलाई करइया महिला मन संस्था संचालक मन ऊपर आरोप लगाए हे कि संचालक द्वारा ओमन के शोषण करे जात हे। हमको और फिर 3 महीना के बाद बोले थे कि 8000 मिलेगा। हम 3 महीना तो कंप्लीट कर दिए हैं, 3-3 हजार मिल चुका है, लेकिन जो 8000 है नवंबर से मिलने का है, वो मिल ही नहीं रहा है, है ना? तो हम 8000 का वेट कर रहे हैं, तो हमारे खाते में आज तक पैसा नहीं आया है। संस्था म 100 ले भी ज्यादा महिला मन सिलाई के बुता करथे, जेमन के कहना हे कि 90 दिन के सेवा के बाद भी मानदेय म बढ़ोतरी नइ करे गए हे, जबकि संचालक द्वारा कहे गए रहिस कि 3 महीना तक 3000 मासिक देहे जाही, ओखर बाद वेतन 8000 कर देहे जाही, फेर आज तक वेतन नइ बढ़े। 8 से 10 हजार के शुरू में है पेमेंट, लेकिन वहाँ 3 महीना ट्रेनिंग करने के बाद में बोले कि 3 महीना 3-3 हजार देंगे, चौथा महीना से 8000 देंगे। उसमें 3 महीना 3-3 हजार लगातार मिला, लेकिन चौथा महीना से पाँचवा भी खत्म हो गया, अभी कोई सुनवाई नहीं है, पेमेंट का भी सुनवाई नहीं है। और महिला मन कई घांव कलेक्टर ले भी एकर शिकायत करे हे, फेर आज तक कोई सुनवाई नइ होए हे, जेकर ले महिला मन अपन ला ठगे महसूस करत हे। महिला मन के कहना हे कि अगर मानदेय नइ बढ़ाए जाही, त हम सब काम छोड़ देबो। महिला मन संचालक ऊपर दुर्व्यवहार अउ डराए धमकाए के भी आरोप लगावत हे। महिला मन अपन पहिली वाले ट्रेनर ला वापिस बुलाए के मांग घलो करत हे। दंतेवाड़ा ले डिजिटल रिपोर्टर मुकेश श्रीवास के रिपोर्ट।